खुश रह बबुआ। कहाँ गाँव हो बबुआ? हम ऐठनपुर से सोना के फुआ के लइका है। पाहुन नहीं खन लौकत, कहीं गइल बानी का? गइल बालन गौआ में आवते होयन। बैठ। अरे के हवा बाबूजी भैया आइल बनी विदा करी घर में। जा बबुआ मीठा पानी पी ल जा। ठीक बा बाबूजी। मरिया तनी मरिया बकरिया के मैं खैली सन पियाजुआ मर दे। बतावा ना बकरा बकरी बनते निखन जा मैं लहसुन प्याज हम चरा दे तलन जा। का बाबा का हाँ, बच्चे बच्चा। को का होता है जा? अरे का कही बबुआ देखो तो लहसुन प्याज बोआ गेल भाई बकरा बकरी चराए वाला लोग मानते ना हुवन। देखो दुगो हेनिया बकरी लौकतली सन दुगो हनिया लौकतली सन चरा दे तलन जा ध्यान निखन जाते तो बकरा बकरी चराओ तोरा हई कपार रंग होइले बड़ा मूछ दाढ़ी कुल रंग होले बड़ा। का कही बच्चा बा ससुरारी जाए के बा हो। एगो शादी ठीक करावे के बा। चल बुढ़ौतियों में ससुरारी घूम ले तोरा जा कम बात बा। ठीक है बा बाबा हम चलत तनी हमारा काम बाटे हम जात नहीं अब रुकवा देला हो। अरे बैठो बबुआ 2 मिनट बैठेला चल देला तनी बुढ़ाओ के पास टाइम द जा हो। अच्छा ठीक बा फिर कब मिलल जाई। ठीक बा जा जा आजकल के नौहन के टाइम कहाँ बा खाली मोबाइल में बिजी रहतला जा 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 जा। का हो आवे में डर ना लागल हो? बाबूजी वैसे रहनी आप कोई देखी तो का करी सब मारे ना लगी। सुनो तोहरा बिना अब हमार रह ना गइल हो, ठीक न? बर्दाश्त ना होत रहे ये से आवे के पड़ल हमके। तो अगला महीना में हम वही वाला रहनी हो। सही में अइबू अगला महीना में गाँव में? हाँ आवे वाला रहनी तक के फोन ना कइले रहनी हो कि हम अगला महीना में सब देखी सब घर में कोई है ही नहीं थे सब देखी तो रोबरा के देखी तो का कोई कि मारो मारो तो हमहू संग में न मराइबो। नाही कोनो दिक्कत ना होई, कोई नहीं खे। देखो जान दियो सन खराब होला तो मार लबर हो न तो मार के कवर छुड़ा दे। देखो डर तो हमरो लगते बा, और का करबू तोहरा बिना रह ना गइल देखे के एकदम मन कर देला तो यही से आ गइल न। तोहरा के ना देखत रही न त हमारा एकदम सीना में दर्द उठे लागत रहे। वो याद क के बतिया जब तू भोरवा में हमसे मिलत रहली। तो देखो ऐसा मत कहो तोहरे न बानी हो जा अपन बाबूजी के ने रह तबे न हम देखनिया दूरे ले तो हम झाड़ू फेंक के बाहर से झाड़ू फेंक के मागनिया तो के लिया के। अब आइए तो गइल बानी तो चलल जाना। तखन को माना कइले बानी चल तो। हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ? गला में पानी आ गया। सोनवा ये फोटो या बीरा कइले रे यो का हितावा। राम पाहू खुश रह कहाँ घर हो? पहचानत नहीं खेल हुआ हमके? ना हम नहीं पहचानत। अरे हम ऐठनपुर का सोना के फुआ के लइका। ठीक बा तब चल घरे। हम का पहचानत तनी तोरा के? हम सोना के 3 महीना होता शादीए कइले तले तू आ गेल बिचाव में मरवावे खातिर। चल का पाहुन लोगों का मजाक करी ना तो जीजा सार में मजाक ना होई त का होई? मतलब सेवा सत्कार करे। ठीक बा पाहुन। सार तू का जानब हम मारे अलवानी की मारब।
बाबूजी प्रणाम। खुश रह बबुआ। कोई मर गई का? बड़ा जल्दी आ गइल। ना ना मरल लइके केहू। बैठा बबुआ बैठा। का है बाबूजी आप वो मेहमान लोग के बोलत रह तनी। चलो सर भाई बूढ़ पुरनिया के बात के बुरा ना माने के। ना ना चलो। कोनो बात ना। चलो सोना ए सोना हई देखो के आइल बा मीठा पानी पियावो हम मुर्गा लेके आवो तनी। ल सोना हई मुर्गा तले बनावो हम खेत घूम के आवो तनी। फिर आए बाद में ठीक बा हम आवो तनी। जल्दी आई ठीक बा ठीक बा। तब चीज ठीक रहला ना बड़ा नीक ना लागत रहा दोबारा अइलो तब तनी ठीको लागत है। वो खाली खेतिए बाजारी में रहेलन कोई ना हाई लिया हुआ तो लिया हाँ का करे हमरो तो सही बकलोले मिल गइल वो रहला तो कितना अच्छा रहला। ऊपर के फोन आवत हो। हेलो एकदम जरूरी काम बा। ठीक बा आव तनी। सुना सुना हमार जरूरी एकदम फोन आइल बा गाँव से हमके जाए के पड़ी अब भी। तो ठीक बा हम जा तनी। काहे मुर्गा ना खइबो का? नहीं अब मुर्गा हम अगला बेर आई तो खाई। ठीक बा आराम से जइहो। ठीक बा। देख बबुआ तोरा तो समझ में आवत नहीं खे जुग जमाना बड़ा खराब बा। काहे से कि उ लइका बार बार आवत रहता। ना बाबूजी ऐसन कोनो बात नहीं खे हम सोना पर पूरा विश्वास बा वैसन काम ना करी हन। बबुआ हमारा तो कुछ गड़बड़ बुझाता। अब तू सोच बबुआ उ लइका 3 बार घरे आ गइल। कभी तू घरे रहत अल कभी नइखे रहत। हम तो दुआरे अगोरले रहतनी आ कहता कि हम फुआ के लइका हई आ जाके घरे बैठ के कई घंटा 2-2 घंटा बतियावत तलसन। हमार तो अनस हो जाता बबुआ सुन के लेकिन का कही हम ना तू ही हमार सुनेला ना पतोहिए सुनेले चुपचाप हम पटाइल रहतनी। तब बबुआ समझल है ना बहुत सोच समझ के चले के बा जमाना बहुत आगे बढ़ गइल बा। ठीके कहतनी बाबूजी। प्रणाम बाबूजी। प्रणाम पाहुन। खुश रह बबुआ। ले जा मीठा पानी पियाव जा। चलू मेहमान चलू। सोना जी बोली। अगला बारी तब सार भाई मुर्गा खा के निखन गइल जी इनकी पारी गाड़ फाड़ खिया के बात कौन ची पाहुन जी कहतनी। अरे मुर्गा कहतनी कोनो लात जूता थोड़ी नहीं कहत हम। ठीक बा तोने बतियावा जा हम मुर्गा लेके आवो तनी। ठीक है भाई जाए। बैठा बैठा मेहमान। सोना हम मोबाइलवा कहाँ बा हो? ए जे बालू की दे तनी ले आवो तनी तब। ली बा चले के चल। 哎呦我的妈！ अरे पाहुन चली ठीक बा तब हम चलो तनी अब। रुका मेहमान रुका 1 मिनट तनी आवो तनी। अब कहीं ए बाबूजी आई देखी है पकड़ ले बनी हनी के आई तो जल्दी। अरे का है रे बबुआ? अरे आई ना आई देखाओ तनी। खाना पीले रे आराम से रा बचवा ई धोतिया पर मैं खुलल है का कइले बरे? अरे आओ देखाओ ना। का आओ देखो देखो साला हमें गोड़ छिला गुले दादा। देखी बाबू है देखो अरे तनी ई का लौकता रे बचावा
यही खातिर आवत रहे रे रह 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 तो हम काट दे एकदम धर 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 बसा धर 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 देख लो जब भैया लोग यासी खवन नैहर के चप्पल पहनावा चप्पल मर जी रे के थाना में ले चलो सोना तो हमनियो के फंस जाए के बस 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 रुका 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 एकरा के चप्पल पहिरावा फिर आइबे कहाँ घर तोरे कहाँ घर एरे कहत कंट्रोल हमर दे 3-4 बेर आगो रहला अरे बादशाह बा तो ये से गला पर हमर शौक रहे रुक जाओ अरे मर जाई हो दादा अरे मर जी अरे बस मारे के चक्कर में तू मत गिर जी हो एकदम ही खतरनाक हो गइल बा रोज रोज आवत रह कहत रह कहे आवत टांग के उलाक दे के केने भी तन धर तो केने भी आऊ मोल खेला खेल के रोवत लिए तुम बात बतिए ले बली मोल खेला खेल के बतिया तोरा के हम तलाक दे हम तोरा के छोड़ दे तनी हम जातो नहीं